बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल करीम व आलिहि तय्यबीन ताहिरीनल मासूमीन। अम्मा बाद फ़क़द क़ाल सुब्हानहु व तआला फ़ी किताबिहिल मजीद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्ना आतैनाकल कौसर। मोहतरम नाज़रीन, जीअं त जनाब सैयदा फ़ातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा जे मसाइब जी चौथी नशिस्त सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। जनाब सैयदा जे मुसीबतनि मंझां टी मुसीबत खे अॼु असां बयानु कंदासीं। त जनाब सैयदा जो घर में तॾो विछाइणु दुनिया जी फितरत आहे, दस्तूर आहे, रस्म रवाज आहे त जंहिं बि घर में को कज़ियो थी वेंदो आहे, कोई शख़्स इंतकाल करे वेंदो आहे त उनजो अहल खाना उते तॾो विछाईंदा आहिनि। तॾे विछाइण जो मक़सदु इहो हूंदो आहे त ॾुखे ख़ानदान सां माइट रिश्तेदार दोस्त संगत साथ जेके बि आहिनि उहे उन्हनि खे तसली ॾियनि, उन्हनि खे परचाणी ॾियनि ताकी ॾुखायल ख़ानदान जा ॾुख घटिजी सघनि। इहो हूंदो आहे तॾे विछाइण जो मक़सदु। ऐं जॾहिं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रहलत थी ऐं ख़ानदान अहल बैत ते हिकु मुसीबत आई, उन ई मुसीबत खां पोइ जनाब सैयदा जे घर में बि तॾो विछियो ऐं अहल बैत अलैहिस्सलाम सोगवार हुआ त आया इन तॾे ते जंहिं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा दोस्त अंसार लखनि जी तइदाद में हुआ। केतिरा माण्हू आया? अगरि सभु अचनि हा त परचाणी ॾियनि हा त ईअं सम्झ में अचे हा त मुसीबत घटि हुई। लेकिन जॾहिं जनाब सैयदा तॾो विछायो, रवायतनि में आहे त जनाब सैयदा जे तॾे ते सवाइ कुझु औरतूं जेके बनी हाशिम सां तालुक़ रखंदियूं या कुझु कनीज़ूं जीअं उम्मे ऐमन वग़ैरह खां अलावा बाक़ी जेके मदीने जूं औरतूं हुयूं उहे संदसि परचाणी ॾियण जे लाइ न आहियूं। न ई वरी जेको आहे मौला अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम सां परचाणी जे लाइ आया। कुझु सहाबी हुआ जेके मौला अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम सां गॾु हुआ। बाक़ी सहाबियुनि अहल रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अहल ख़ानदान खे, अहल खाना खे ईअं विसारियो ॼण उन्हनि सां को बि रिश्तो न हो। ऐं रवायतनि जा इहे बि जुमिला आहिनि जॾहिं सॼो ॾींहुं कोई परचाइण जे लाइ न ईंदो हो, जनाब सैयदा जे घर 3 ॾींहं तॾो विछायो रहियो ऐं मग़रिबनि जे खां पोइ हज़रत अमीर अल मोमिनीन ईंदा हुआ, जनाब सैयदा खे चवंदा हुआ, जनाब सैयदा खे ऐं रसूल जी थी ऐं बिनत रसूल, जॾहिं असां खां असांजो शफ़ीक़ इंसान, असांजो शफ़ीक़ रहनुमा हिन दुनिया तां हलियो वियो आहे त ॼण उहो न आहे हलियो वियो। मुस्लमान बि असां खां मुंहुं मोड़े चुका आहिनि। हाणे आउं अमीर अल मोमिनीन तोखे थो परचायां ऐं तूं मूंखे परचा। ऐं छो जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काइनात जो रसूल हो। हक़ त इहो हो त पूरी काइनात मां मुस्लमान अचनि हा, अली ऐं ज़हरा खे परचाइनि हा, लेकिन अफ़सोस इहो जो पूरी काइनात परे मदीने जा मुस्लमान जिन्हनि जो घर कुझु क़दमनि जे फ़ासिले ते हुआ, उहे बि मटिजी चुका ऐं उहे बि जनाब सैयदा ऐं मौला अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलाम खे परचाणी न ॾिनऊं ऐं इहा हिकु अज़ीम मुसीबत आहे। इंशाअल्लाह मसाइब जनाब सैयदा खे अॻिते बयानु कंदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।